कनि था, को कहिड़े मक़सद जे पुठियां आहे त को कहिड़े। हालांकि मथियों मक़सदु इंसानी फितरत जे तकमील लाइ आहे। दुनिया में माण्हू केतिरियूं महिनतूं कनि था, मगर दीन जे लाइ इंसानी फितरत जे तक़ाज़ाउनि खे मुकमल करण जे लाइ जेको मक़सदु आहे सो वॾो मक़सदु आहे ऐं उनजो नक्शो चिटिरियल आहे, रस्तो लताड़ियल आहे, नावाक़िफ़ रस्तो न आहे। सिराते मुस्तक़ीम ते हलण जो नक्शो अल्लज़ीन अनअमत अलैहिम, जिन ते अलाह तो नेमत कई, उन्हनि शख़्सनि हली ॾेखारियो आहे। पोइ उनजो हलणु हर हिकु शख़्स जे ख़्याल ते जुदा जुदा नक्श थींदो। इहो सही न हुयो। हर हिकु माण्हू पंहिंजे पंहिंजे मर्ज़ीअ ते हिदायत जी राह में हली पवे, ईअं न हुयो। तंहिं करे अलाह ताला पंहिंजे नबीअ खे अहिड़ी आम दुआ सेखारी जेका सभिनी खे हिकिड़े नुक़्ते नज़र ते गॾु करे ऐं कंहिं शख़्सी क़ैद ऐं बंद खां बालातर हुजे। इहदिन सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीन अनअमत अलैहिम, जिन ते तो नेमत कई उहो रस्तो। को बि माण्हू जॾहिं माण्हुनि जी इमामत या अॻुवाणी कंदो त पंहिंजे रब खां अॻु में इहा दुआ घुरंदो, इहदिन सिरातल मुस्तक़ीम सिरातल लज़ीन अनअमत अलैहिम। इहो आम लफ़्ज़ आहे, इन में कंहिं वॾे माण्हू जो नालो कोन्हे। असांखे उहो रस्तो ॾे जो ईअं चइजे त इहा सिरात मोहम्मद अलैहिस्सलातु वस्सलाम जी आहे, हालांकि ॻाल्हि त सही आहे। या इहो रस्तो अबू बकर सिद्दीक़ जो आहे, या इहो रस्तो उमर फारूक जो आहे, या इहो रस्तो मूसा अलैहिस्सलाम जो, इहो रस्तो ईसा अलैहिस्सलाम जो। ईअं कंहिं शख़्सियत में बि बंदि न कयो वियो हिदायत जे रस्ते खे। आम इज्तिमाइयत, आला दर्जे जी इंसानियत, जंहिं दुनिया में हर गुमराहीअ जो मुक़ाबिलो कयो, हर भटकियल खे रस्ते ते आंदो, अहिड़ियूं शख़्सियतूं, आम शख़्सियतूं। माना ही वञी थी त जहिड़े बि ख़्याल, जहिड़े बि नुक़्ते फ़िक्र जो माण्हू दुनिया में हुजे, कहिड़े बि मज़हब जो पोइ लॻ हुजे, उन शख़्स खे तसली ॾिनी वई आहे त क़ुर पाक को एॾो हिकिड़ो वॾो नज़रियो पेश करे थो जेको तुंहिंजे अॻुवाणनि हिदायत वारनि पेशवाउनि जे नज़रिये ऐं फ़िक्र जे ख़िलाफ़ न आहे। न त हिकिड़ो शख़्स नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां इख़्तिलाफ़ रखे, ॿियो शख़्स हज़रत ईसा अलैहिस्सलाम सां इख़्तिलाफ़ रखे, टियों शख़्स पंहिंजे मज़हब जे पाबंदीअ में मूसा अलैहिस्सलाम खे न मञे। जेकॾहिं असां इन रस्ते जो को कंहिं बि शख़्स जो नालो रखूं हा त इख़्तिलाफ़ जी गुंजाइश हुजे हा। पर सिरातल लज़ीन अनअमत अलैहिम, जिन ते तो नेमत कई आहे, हर हिकिड़ो शख़्स पंहिंजे फ़िक्र वारो, पंहिंजे ख़्याल वारो ईअं सम्झंदो त इन में असांजा बि आहिनि। हिन दुआ में अहिड़ो रस्तो तलब कयल आहे जंहिंमें असांजा बि आहिनि। हर हिकु शख़्स खे आसानी सां इन रस्ते ते हलण जो मौक़ो मिलंदो। तंहिं करे दुआ खे आम कयो वियो आहे। इहो नुक़्तो आहे दुआ खे आम करण जो। बाक़ी ही जुदा ॻाल्हि आहे त अहिड़ो इंसाफ़, एॾो वॾो प्रोग्राम अॻियनि नबियनि जे कंहिं बि किताब या सहीफ़े में नाज़िल कोन्हे थियल, जहिड़ो असांजे क़ुर मजीद में दुनिया जे अॻियां पेश थियल आहे, जंहिंमें हिकिड़ी दुआ ते सारी दुनिया खे गॾु कयो वञे। अहिड़ो नज़रियो कंहिं किताब में कोन आयो। एॾी वॾी ऐं जामियो दुआ जंहिं ते सारी दुनिया जेकॾहिं उन दुआ में शरीक थिए त ज़ाती एतिराज़ कंहिंखे बि कोन्हे। सिरातल लज़ीन अनअमत अलैहिम वॾी दुआ आहे इहा। इहदिन सिरातल मुस्तक़ीम, तूं असांखे पंहिंजो सिधो रस्तो ॾेखार जेको तोॾे थो अचे। एॾी जामियो ऐं वॾी ऐं हिकिड़ी बैनल अक़वामी दुआ कंहिं मज़हब एॾी न ॾेखारी आहे। अहिड़ी तरह मग़ज़ूब अलैहिम ऐं ज़ालिम, जेको सालिस दर्जो आहे, इल्म खां ऐं अमल खां किरियल दर्जो, उन में बि कंहिं ख़ासि शख़्स खे शख़्सी तौरु मुक़ररु न कयो वियो आहे। फिरौन वारे रस्ते खां बचाए, निमरूद जे रस्ते खां बचाए, अबू जहल जे रस्ते खां बचाए, न मग़ज़ूब अलैहिम वलद ज़ालिम, शैतान जे रस्ते खां बचाए, ईअं बि न मग़ज़ूब अलैहिम वलद ज़ालिम,
जेके इल्म जे लिहाज़ खां, अमल जे लिहाज़ खां, किरदार ऐं अमल में किरियल आहिनि, अलाह असांखे बचाए। माना इहा बि हिकिड़ी बैनल अक़वामी पनाह, बैनल अक़वामी पनाह आहे, या त अलाह असांखे बैनल अक़वामी पनाह ॾिजांइ, अहिड़े बैनल अक़वामी शर खां असांखे बचाइजांइ। एॾी जाम दुआ किथे कान थी। पोइ जेके शख़्स अॼोके ज़माने में चवनि था त क़ुर मजीद जी माना सम्झ में न ईंदी, क़ुर ते अमल करणु नामुमकिन आहे, इहे मग़ज़ूब अलैहि में ज़ालीन में दाख़िल थिया। ज़ालीन में उहे दाख़िल था जेके चवनि था त मौजूदा दौर में क़ुर ते अमल करणु मुश्किल आहे, क़ुर जो ॼाणणु मुश्किल आहे। इहे मग़ज़ूब अलैहि वल ज़ालीन चवनि था अहिड़े मुआशिरे में क़ुरानी कानून जी शरई हद ऐं सज़ा जारी करणु ऐं इहो आदिलाना निज़ाम क़ुर जो अहिड़े फासिद मुआशिरे में राइज करणु, इहो नामुमकिन आहे। इहो मग़ज़ूब अलैहि में वल ज़ालीन में दाख़िल आहिनि। तंहिं करे इन्हनि खां बि पनाह घुरबी। जंहिं जमात में इहो फ़िक्र, इहो नज़रियो आहे त क़ुर ते हिन वक़्तु अमल न करे सघिबो ऐं क़ुर शरीफ़ जो उहो इल्म वग़ैरह न करे सघिबो, तंहिं करे ॿिया इल्म पढ़ी मिड़ी वक़्तु गुज़ारिजे, इहे एतिरे क़दुरु तड़ियल क़ौमूं आहिनि। इहे तंहिं करे अहिड़े जमातुनि में कीअं दाख़िल थिबो जिन जो एतिरो नज़रियो पस्त पियल आहे, किरियल आहे। हिकिड़ो सुवाल थींदो आहे त हदीस शरीफ़ में मग़ज़ूब अलैहिम यहूदियुनि खे ऐं ज़ालीन नसारा खे कोठियो वियो आहे, उहा माना वठिजे हा। जवाब ही आहे त मफ़हूम कुली जेका बि हूंदी आहे उन जा फ़र्द जहिड़ा बि थियनि। जॾहिं क़ुर पाक नाज़िल थियो आहे तंहिं वक़्त में इन नज़रिए, बातिल नज़रिए वारा त अमल बि नामुमकिन आहे दीन ते, दीन जो इल्म बि नामुमकिन आहे, उन वक़्त में इन मफ़हूम कुली जा फ़र्द यहूद ऐं नसारा उहे त आहिनि, यहूदी नसारा त आहिनि। पर हिन असांजे दौर में मुस्लमानी मुआशिरे में अहिड़ा माण्हू लभनि था जेके चवनि था त क़ुर पाक ते अमल नामुमकिन आहे, अहिड़े मुआशिरे में कानून जारी करणु मुश्किल आहे, अहिड़े मुआशिरे में साइंस जे दौर में क़ुर पाक खे रुॻो पढ़ी वेहणु इहो इल्म पंहिंजे जो क़सूर आहे, उहो कमी आहे। इन मफ़हूम कुलीअ वठण मां उहे बि दाख़िल थी विया। तंहिं करे दाइरे खे महदूद करण जे बजाए इन तरह रखणु इहो बहितर आहे। इन खां बाद लफ़्ज़ आमीन जो अचे थो। अलाह ताला असांखे अहिड़े क़िस्म जे फितने शुदा जमातुनि खां बचाए जिन जो एॾो नज़रियो आहे। आमीन इस्म फेल आहे, माना इन जी आहे इस्तजिब, माना क़बूल कर ए अलाह, मथियूं दुआऊं क़बूल कर। आमीन खे क़ुर पाक जे अंदरि जाइ लिखी करे न ॾिनी वई, छाकाणि त इहो लफ़्ज़ क़ुर पाक जे ॿोलीअ जो अख़र न आहे। इहो अलाह तबारक व तआला असांजे ॿोलीअ जो अख़र असांजे दुआ लाइ नाज़िल कयो आहे। तंहिं करे रब ताला इन खे जाइ न ॾिनी ऐं नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे इहा हिदायत कई वई। अलबत ज़ुबानी तौर वल ज़ालीन खां बाद दुआ लाइ इहो चवणु नबी साईं जे तालीम जे मुवाफ़िक़ आहे। हुज़ूर साईं जन क़ुर पाक में इन वल ज़ालीन खां बाद आमीन जो अख़र चवंदा हुआ ऐं सहाबा किराम बि चवंदा हुआ। आमीन खे क़ुर में लिखिजे हा त इहो क़ुर जो लफ़्ज़ थी पवे हा। इहो ग़ैर क़ुर हुयो, क़ुर न हो। ग़ैर क़ुर खे क़ुर में जाइ ॾियण सां क़ुर ऐं ग़ैर क़ुर गॾिजी पवे हा। माण्हू कुझु वक़्त खां बाद सम्झनि हा त इहो बि क़ुर आहे। पोइ लिखत में क़ुर पाक जे अंदरि इन खे जाइ न मिली। अहिड़ी तरह किरात में बि इन खे हर हालत में जाइ न ॾिनी वई, इन हिकमत ते। जीअं क़ुर पाक में हिन खे लिखण में लफ़्ज़ी निशान न ॾिनो वियो त मतां बराबरि थी पवे क़ुर जे लिखियल अखरनि सां हे लिखियल अखर बि, तंहिं करे लिखत न थींदी। अहिड़ीअ तरह सां पढ़ण में बि हिन खे साॻी जाइ न ॾिनी वई। जो क़ुर ॾाढियां पढ़िजे त आमीन ॾाढियां कजे, क़ुर होरियां पढ़िजे त आमीन होरियां कजे, त पोइ इहा बि किरात में क़ुर सां बराबरि थी पवे हा। तंहिं करे हिते बि हिनखे इहो मक़ाम न मिलियो
जेकॾहिं आमीन होरियां पढ़िजे, क़ुर होरियां पढ़िजे त आमीन होरियां पढ़िजे, ऐं जे क़ुर ॾाढियां पढ़िजे त बि आमीन होरियां पढ़िजे, त जीअं हिन जो मक़ाम मुआफ़क़त जो लही पवे, परे थी वञे। माण्हू सम्झनि त इहो क़ुर हुजे हा त जेकॾहिं इमाम ॾाढियां पढ़े हा न, तंहिं करे इमाम खे इहा आमीन ॾाढियां पढ़णी न आहे। हिन लाइ त मतां माण्हू सम्झनि त इहो बि अख़र क़ुर जो आहे। जीअं लिखत में हिनखे जाइ न मिली, तीअं जहर में बि जाइ न मिली, ॾाढियां बि जाइ न मिली। इहो सबबु आहे आमीन खे होरियां करण जो। क़ुर ऐं ग़ैर क़ुर पाण में मुआफ़िक़ थी पवंदा हा। शोभा हा ॿ, हिकिड़ी किताबत, ॿियो तलफ़ुज़। किताबत में त जाइ न मिली, बाक़ी तलफ़ुज़ में बि जेकॾहिं मुआफ़िक़ हुजे हा, ॾाढियां में ॾाढियां होरियां में होरियां, त माण्हू सम्झनि हा त इहो बि तेॾे अख़र क़ुर जो आहे। पर जॾहिं इनखे जाइ ॾाढियां में न मिली जहर में, हाणे सम्झ में ईंदो त क़ुर पाक जो अख़र न आहे। तंहिं करे आमीन खे होरियां करणु लाज़मी थियो। हदीस शरीफ़ में थो अचे, इज़ा क़ाल अल इमाम वलद्दालीन फ़क़ूलू आमीन, जॾहिं इमाम चवे आमीन पोइ तव्हां चओ वलद्दालीन, तव्हां चओ आमीन। फमन वाफ़क़त आमीन हू तामीन अल मलाइकत गुफ़िर लहू, जंहिं शख़्स जी आमीन मलाइकनि जे आमीन सां मुआफ़िक़ थी पई, उनजा गुनाह माफ़ थी वेंदा। इन हदीस में वाफ़क़ जो लफ़्ज़ अचे थो, जंहिंजो मतिलबु आहे त पंहिंजी आमीन मलाइकनि जे आमीन सां मुआफ़िक़ कजे त गुनाह माफ़ थियनि। ऐं मलाइकनि जी आमीन ॿुधण में त कान ईंदी आहे, तंहिं करे माण्हुनि जी आमीन बि आवाज़ खां सवाइ जॾहिं ॿुधण में न ईंदी त इहा आहे मलाइकनि सां मुआफ़क़त, त पोइ गुनाह माफ़ थियनि। छाकाणि त दुआ असुल में होरियां हूंदी आहे। उदू रबकुम तदर्रुअन व ख़ुफ़िया, दुआ घुरो अलाह ताला खां नीज़ारी सां ऐं होरियां। तंहिं करे इन हदीस जी माना ख़ुदि इहा आहे त आमीन होरियां करणु घुरिजे। ऐं अहद नबी में हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन आमीन खे क़ुर पाक में लिखाइण खां मना करे छॾी हुई। अहिड़ीअ तरह हदीसुनि खे बि लिखण खां मना कई हुयूं त मतां कुझु वक़्त खां बाद इन हदीसुनि खे बि माण्हू क़ुर सम्झनि। तंहिं करे हदीस जे लिखण ते पाबंदी, सिर्फ़ु क़ुर लिखियो वेंदो हो। हदीस पोइ देरि सां लिखी वई आहे, ऐं उन में नबी साईं जन हिकिड़ी हदीस लिखाए इजाज़त जो दरवाज़ो खोलियो। अबू शाह नाले हिकिड़ो शख़्स आयो, नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां अची हिकिड़ो मसइलो पुछियईं। पोइ जॾहिं उहो मसइलो ॿुधायूं त हिन चयो, साईं उक्तुब ली या रसूल अल्लाह, मूंखे लिखी ॾियो साईं इहा ॻाल्हि। हिकिड़े सिर्फ़ु साहिबी ईअं चयो आहे, ॿाहिरियों माण्हू करे जो पाण खणो त उक्तुब अबी शाह, अबू शाह खे लिखी ॾियो। हदीस जे लिखण जी इजाज़त ऐं दरवाज़ो इन दीवार में उन ॾींहुं पियो आहे, बाक़ी हुयो यको बंदि। तव्हांजो क़ुर शरीफ़ जो तवातुर मज़बूत थी वियो, ॿियो को बि अख़र क़ुर शरीफ़ में इज़ाफ़े तौरु न लिखियो वियो, तंहिंखां पोइ हदीस लिखी वई आहे, ॿिए दौर में, इन दौर में न लिखी वई आहे। इन खां बाद कुझु मसाइल आहिनि जेके फातिहा जे नाले मुबारक सां तालुक़ रखनि था। फातिहा जो नालो जहिड़ी तरह सां शाफ़िया शिफ़ा आहे, फातिहा माना शुरू करण वारी आहे, अहिड़ी तरह फातिहा जो नालो अल काफ़िया बि आहे। फातिहा जो नालो आहे अल काफ़िया, माना किफ़ायत कंदड़। इन जे मथां गुफ़्तगू थियल आहे। काफ़िया जी माना आहे पूराओ कंदड़, यानी हीअ सूरत निमाज़ में पूराओ कंदड़ आहे। सारी निमाज़ जे लाइ, सारी जमात जे लाइ फातिहा पूराओ कंदड़ आहे। इमाम जी क़िराअत जेकॾहिं इन फातिहा में थिए ऐं इमाम पढ़े, सभिनी लाइ उहा किफ़ायत कंदड़ हुजे। इमाम आवाज़ सां पढ़े त जमात कन लाइ ॿुधे, क़िराअत ॿुधण में न अचे छो त होरियां क़िराअत आहे त बि माठ करे बीहनि, छाकाणि त इमाम जो पढ़णु सभिनी जे लाइ काफ़ी ऐं पूरत कंदड़ आहे। काफ़िया जे लफ़्ज़ जी माना इहा आहे, फातिहा आहे काफ़िया, किफ़ायत कंदड़, पूरत कंदड़। इन जे लाइ क़ुर पाक में ॿिए हंधि शाहिद मिले थो, अल क़ुर जो फसिल बाज़ू बाज़ आहे, क़ुर हिक ॿिए खे तफ़सीर कंदो आहे। फरमाए त इज़ा क़ुरिअल क़ुर फस्तमिऊ लहू वअनसितू लअल्लकुम तुरहमून,
जॾहिं क़ुर पढ़ियो वञे तव्हां ॿुधो, कन लाहियो, नथा ॿुधी सघो त बि चुप करे वेहो, छो त किरात जा मक़ाम आहिनि ॿ, हिकिड़ो ॾाढा में हो रहिया, तंहिं करे इस्तेमा इंसात ॿ खराया लअलकुम तुरहमून, त पोइ यकीन तव्हां ते रहम थींदो। मुबशरात में लअल जी माना क़ुर पाक जे इस्तिलाह में यकीन जी हूंदी आहे। जॾहिं क़ुर पाक पढ़ियो वञे त उनखे कन लाइ ॿुधिजे, मतिलबु इहो थियो, ऐं चुप करियो त जीअं तव्हां ते अलाह ताला रहम करे। बुखारी में अचे थो, हज़रत इब्न अब्बास रिवायत आहे, लिखे थो इब्न अब्बास, हाज़ी फिल मक्तूबत वल ख़ुतबत, जुज़ुल क़िरात जेको मुखातिब जो आहे बुखारी जो आहे, उन 24 सिफ़े में जुज़ुल क़िरात में तो बुखारी लिखी। जुज़ुल क़िरात बुखारी शरीफ़ खां सवाइ हिकिड़ो इमाम बुखारी जो ॿियो किताब आहे नंढड़ो, हदीसूं गॾु थियल आहिनि, क़िरात जे मथां उन हदीसूं गॾु कयूं आहिनि। उते हज़रत इब्न अब्बास खां इमाम बुखारी रहमतुल्लाह अलैह रिवायत थो आणे त इहो फर्ज़ी ऐं ख़ुतबे में आहे, माना जॾहिं निमाज़ जे अंदरि क़ुर पढ़जी रहियो हुजे या इमाम ख़ुतबो पढ़े त पोइ चुप करे वेहो, हुन में बि क़ुर पाक हूंदो आहे, ऐं वेही ॿुधो, जे ॿुधण में न अचे त बि ख़ामोश थी वञे। हीअ आयत फर्ज़ी निमाज़ ऐं ख़ुतबे जे लाइ मुक़ररु थी। किरात ॿ क़िस्म आहे जेको निमाज़ में पढ़िजे थो, आवाज़ सां पढ़िजे या बिना आवाज़ जे साह सां लफ़्ज़ ठाहिणु। मथी आयत में इमाम जे पुठियां ॿिन्ही किरातनि करण खां मनव थियल साबित थिए थी त न ॾाढियां पढ़ो न वरियां जॾहिं इमाम पढ़ी रहियो। अञा टियों बि हिकिड़ो तरीक़ो पढ़ण जो हुयो जो उनखे किरात कोन चइबो, पर आहे तरीक़ो पढ़ण जो, ज़ुबान ते लफ़्ज़ हलाइणु ऐं उचारण वांगुरु अखरनि खे जारी करणो, जंहिंमें तलफ़ुज़ पैदा न थींदो, अखर न ठहंदो, रुगो ज़ुबान पंहिंजे उन्हनि मखारिज जे जायुनि में लॻंदी वेंदी। अहिड़ी तरह जेकॾहिं को माण्हू किरात कंदो त उन सां निमाज़ न थींदी आहे। ईअं जेकॾहिं माण्हू किरात करे जो अखर बि न ठहे, आवाज़ बि न ठहे, रुगो ज़ुबान चुरंदे उन जायुनि ते लॻंदी वञे, अहिड़े क़िस्म जी किरात हाणे मां टई पढ़ां थो, ॿुधो। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन अर्रहमान अर्रहीम मालिक यौमिद्दीन, हिकिड़ी किरात ई आहे। ॿी किरात आहे निमाज़ में इहे ॿई करणियूं आहिनि, हूअं या हूअं जहिड़ो बि हुकुम हुजे। ऐं टी आहे जेका अचे थी, उहा कहिड़ी, हिन में न आवाज़ थियो न की साह सां अखर ठहियो, रुगो ज़ुबान चुरी उन्हनि जॻहुनि ते लॻी। इहा किरात आहे टियों नंबर। इहा किरात न आहे करणी, इन सां निमाज़ न थींदी। जेकॾहिं को माण्हू रुगो ईअं बीठो ज़ुबान हलाईंदो, उन में अखर न ठाहींदो साह ऐं तनफ़ुस सां, त निमाज़ न थींदी। क़ुर पाक इमाम जे पुठियां, क़ुर शरीफ़ जे पढ़ण जे पुठियां इन लाइ बि मना कई आहे, ईअं बि न पढ़ो। टियों नंबर जेको किरात ई न आहे उहा बि न करियो, इहो ख़ासि मसइलो आहे। सूरत क़यामत लथी, ला उक़सिमु बियौमिल क़ियामह वला उक़सिमु बिन्नफ्सिल लवामह, इहा सूरत नाज़िल थी। हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथां जिब्राईल अलैहिस्सलाम बीठो पढ़े त पाण बि पढ़नि पिया, पर ईअं पिया पढ़नि, छो त ॾाढियां पढ़ण बि त मना हुयो। पढ़ंदड़ सां गॾु ॾाढियां न पढ़बो, पढ़ंदड़ सां गॾु होरियां किरात बि न कबी, ऐं अलाह ताला इहा त मनव कई, इज़ा क़ुरिअल क़ुरान फस्तमिऊ लहू वअनसितू सां, इन में ॿई किरातूं मनव आहिनि। बाक़ी टी किरात त रुगो अखर बि न ठाहियो, इहा मनव कान्हे। तंहिं करे नबी साईं जन इहो टियों तरीक़ो इख़्तियार कयो। मतिलबु ही हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो त जीअं ज़ुबान मुबारक ते अखर जारी थियनि, क़ुर कननि सां ॿुधंदा वञनि ऐं ज़ुबान उन्हनि जायुनि ते रखंदा वञनि त बरकत बि हासिलु थिए। उहा शीरीन क़ुर जी ज़ुबान बि वठे जीअं कन था वठनि। किरात करणी कान्हे, न ॾाढिया न वञनि। मगर रब तबारक व तआला उन मज़मून खे काटींदे क़यामत जे मसइले खे, त क़यामत थींदी, हीअं थींदो, माण्हू अहिड़े परेशानी में हूंदा, इन खे काटे ऐं पोइ थो फरमाए सलाह तो हर हिकु बि लिसान कर, ज़ुबान त न चयो। इन अलाए न जम उहो क़ुर आहे, इन क़ुर खे तुंहिंजे दिलि ते गॾु कंदासीं, वरी ॿीहर असां पढ़ाईंदासीं।
एतिरो सब्र करजो, इहा ज़ुबान न चोर। ला तकरा नथो फरमाएसि, ला तजहर नथो फरमाएसि, ला तुहरिक थो फरमाएसि। टियों नंबर माना ज़ुबान बि चोरणी कान्हे जेकॾहिं क़ुर शरीफ़ को पढ़ी रहियो आहे त। मतिलब त मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ईअं पिया कनि, जिब्राइल पियो पढ़े त पाण पिया ज़ुबान हलाइनि। अलाह थो फरमाए त ए नबी तूं ईअं न कर। इहो थियो क़ुर शरीफ़ जे आयत जो मतिलबु। हाणे जॾहिं मज़मून जिब्राइल पढ़े क़ुर जो त जिब्राइल जो दर्जो हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां घटि आहे, मफ़ज़ूल थियो उहो। नबी फाज़िल थियो असांजो, हुज़ूर अनवर सल्लल्लाहु फाज़िल आहिनि। जेकॾहिं मफ़ज़ूल क़ुर पढ़े त फाज़िल ते बंदिश आहे। दर्जे में घटि माण्हू, दर्जे में घटि शख़्सियत क़ुर पढ़े त दर्जे में वधि शख़्सियत वारे खे बि ॿुधणो आहे। ज़ुबान में नाहे चोरणी। ऐं हुज़ूर साईं जन खे अलाह ताला मनो फरमायो त पोइ जॾहिं फाज़िल पाण बि ई पढ़े, सैयदना मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पाण बि क़ुर पढ़े त जेके मफ़ज़ूल आहिनि, सिद्दीक़ अकबर जहिड़ा या ॿिया माण्हू, उहे कीअं था क़ुर पढ़ी सघनि? नबी उन्हनि ते बि बंदिश आहे। नबी क़िराअत कंदो त पोइ ॿियनि जी क़िराअत बंदि आहे। मफ़ज़ूल जे क़िराअत ते जॾहिं नबीअ खे बंदिश थी विधी वञे त नबीअ जहिड़े फाज़िल जे क़िराअत सां मफ़ज़ूल ॿिया आहिनि उहे कीअं पढ़ंदा? तंहिं करे इमाम जे पुठियां क़ुर शरीफ़ निमाज़ में पढ़णु मना बंदि आहे। इहो आहे इस्तदलालुल क़ुर बिल क़ुर, क़ुर सां दलील आहे। मतिलब त नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे क़िराअत सां ॿियनि खे सब्र सां बीहणो आहे। ज़ुबान बि नाहे चोरणी, कन ओॾे करिणो आहे। जेकॾहिं आवाज़ अचे थो, आवाज़ नथो अचे त बि चुप करणु लाज़िम थी पई। हीउ त साईं क़ुर शरीफ़ जे दर्जे ते मसइले जो तशरीह आहे। मगर अहादीस शरीफ़ में जो भला अचे थो सुवाल, हदीस पाक में हिकिड़ियूं हदीसूं साफ़ अचनि थियूं त इमाम जे पुठियां पढ़िजे, उन्हनि खे काॾे कजे। इहो हिकिड़ो सुवाल। हदीस शरीफ़ आहे, अली बिन हसन रिवायत थो करे पियो, उबैदुल्लाह बिन मूसा, हसन बिन सालिह खां, जाबिर रज़ी अलाह ताला अन्हु खां रिवायत थो करे पियो त क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मन कान लहू इमामुन फ़क़िरातुल इमाम क़िरातुल लहू। उन्हनि शख़्सनि जे जवाब में इहा हदीस आहे जेके चवनि था त हदीसुनि में जो अचे थो त इमाम जे पुठियां पढ़िजे। तंहिंजे लाइ असां हदीस पेश था कयूं त हज़रत जाबिर जी रिवायत आहे। हज़रत जाबिर साईं फरमाए थो त नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन हुकुम कयो, मन कान लहू इमामुन, जंहिंखे इमाम आहे, क़िरातुल इमाम, इमाम जी क़िराअत लहू क़िराअत, उन्हनि जी क़िराअत। इब्न माजाह में रिवायत आहे। तहज़ीब तहज़ीब हिकिड़ो किताब आहे अस्मा रिजाल जे जरह तादील जो 88 सिफ़े में उते अचे थो हसन बिन सालिह 100 हिजरीअ में ॼाओ आहे। अबू ज़ुबैर 128 में वफ़ात कई आहे। जॾहिं त हसन बिन सालिह जी उमिरि 28 वरिया हुई। अबू ज़ुबैर 128 में वफ़ात कई आहे। माना 100 हिजरीअ में ॼावल हिकिड़ो रावी, 128 में हुनजो शेख वफ़ात करे थो ॿियो रावी। तंहिंजी माना त 28 वरनि वारे उमिरि ताईं जवान थियण खां बाद 10-15 साल थियनि था माण्हू जा रिवायत जे खणण जा, उन में तो पंहिंजे शेख सां मिलियो आहे न अबू ज़ुबैर सां। जेके चवंदा आहिनि त इहा रिवायत मुनक़तव आहे, उन जे लाइ इहो जवाब मुनक़तव कान्हे, ॿई हम असर आहिनि। मुस्लिम जे शर्तनि ते इहा सनत मौजूदु आहे। इमाम मुस्लिम चवंदो आहे त जेकॾहिं ॿ रावी हम असर हुजनि, हिक दौर में हुजनि, त बसि इहा रिवायत सही आहे, मुतसिल आहे, मरफ़ू जो दर्जो। हिकिड़ी रिवायत जंहिंमें आयो त इमाम जे पुठियां पढ़णो कोन्हे, हज़रत जाबिर जी रिवायत। ऐं ॿी रिवायत आहे इमाम मोहम्मद थो रिवायत करे, हज़रत इमाम अबू हनीफ़ा जो शागिर्द। काल मोहम्मद
अखबरना अबू हनीफा قال حدثنا ابو الحسن موسى بن ابي عائشه عن عبد الله بن شداد بن الحاد عن جابر بن عبد الله عن النبي صلى الله عليه وسلم انه قال من صلى خلف الامام जेको इमाम जे पुठियां नमाज़ पढ़े فإن قراءة الامام له قراءة पोइ इमाम जी क़िराअतुनि जी क़िराअत आहे मुअत्ता इमाम मोहम्मद 94 सिफ़े में लिखियो पियो आहे मूसा बिन अबी आयशा तिरमिज़ी जे उस्तादनि मंझां हिकिड़ो उस्ताद इमाम तिरमिज़ी ऐं इमाम तिरमिज़ी इन रिवायत खे हसन सही चयो आहे ऐं लिखे थो त अली बिन मदीनी उन चयो त यहया बिन सईद कत्तान चयो सुफ़ियान सौरी इन हदीस खे बहितर चवंदो हो ऐं मूसा बिन अबी आयशा ते तारीफ़ कंदो ख़ैर जा लफ़्ज़ ॻाल्हाईंदो चवंदो तमामु वॾो माण्हू आहे हालांकि यहया बिन सईद कत्तान अली बिन मदीनी इहे जरह तादील जा इमाम आहिनि सुफ़ियान सौरी ज़बरदस्त माण्हू आहे 168 सिफ़े में सूरत क़यामत जे तफ़सीर में इमाम तिरमिज़ी पंहिंजे तिरमिज़ी में रिवायत आंदी आहे हिकिड़ो रावी ॿियो रावी हिन में अब्दुल्लाह बिन शदाद आहे जेको बुखारी जो शेख आहे 407 सिफ़े में बुखारी में रिवायत जेका अचे थी उते हे उस्ताद आहे हिन जो जेका रिवायत करे थो बुखारी इन खां ऐं तहज़ीब में 252 सिफ़े में अब्दुल्लाह बिन शदाद बिन हाद उन जे मुतलिक़ आहे अजली थो चए ऐं ख़तीब थो चए जेको इहो आहे चए थो त इहो बि ताबीन मंझां वॾो ताबई आहे ऐं सिको आहे अबू ज़ुरा निसाई उहे बि चवनि था त इहो वॾो सिको आहे ऐं इब्न साद उहो थो चए त इहो हदीस में सिको आहे बाक़ी मशहूर इमाम जीअं हज़रत अबू हनीफा इमाम शाफ़ी आहे अहमद बिन हंबल आहे इमाम मालिक आहे अहिड़े इमामनि जे लाइ उम्मत जो फ़ैसिलो आहे सुबकी तबक़ात शवाफ़ में लिखे थो जरह न थींदो इहे जरा खां बाला तर बसि इहे उम्मत जा इमाम अॻवान ऐं मुसलमान मञियल आहिनि तंहिं करे हज़रत अबू हनीफे ते या कंहिं ॿिए ते अहिड़े क़िस्म जी जरह करणु या इमाम मोहम्मद ते जरह करणु ग़लति आहे या सनद पंहिंजे बि जमी अजाई साबित टीं रिवायत अचे थी यहया बिन अयूब कुतैब बिन सईद इब्न हजर अस्कलानी इहे सभु यहया बिन यहया थो चए असांखे ख़बर कई ऐं तीअं त ॿियनि बि चयो सभिनी हदसना इस्माइल इहो इब्न जाफ़र आहे यज़ीद बिन ख़ुसैफ़ा खां थो रिवायत करे उहो इब्न ख़ुसैद खां उहो अता बिन यसार खां रिवायत थो करे उन ख़बर कई ज़ैद बिन साबित खां क़िराअत महिल इमाम जे बारे में पुछियो वियो ज़ैद बिन साबित सहाबी रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जेको कातिब हो वहीअ जो काल न क़िराअत महिल इमाम थी शइ इमाम जे लाइ इमाम जे साम्हूं इमाम जे पुठियां बि क़िराअत करणु कंहिं जुज़े नमाज़ में कान्हे मुस्लिम शरीफ़ तो रिवायत करे पियो जुल्द पहिरें में 215 सिफ़ो एतिरनि रावियुनि जी रिवायत इमाम मुस्लिम कई आहे इमाम जे पुठियां कोन पढ़बो चोथों दलील अली बिन हजर थो चए अखबरना इस्माइल वो इब्न जाफ़र वो यज़ीद बिन ख़ुसैफ़ा खां रिवायत करे वो रिवायत करे यज़ीद बिन अब्दुल्लाह बिन खां वो रिवायत करे अता बिन यसार खां उन ख़बर कई त ज़ैद बिन साबित अंसारी खां पुछियो वियो क़िराअत ख़ल्फ़ल इमाम जे बारे में कि ला क़िराअत महिल इमाम फी शइ नसाई 97 सिफ़ो इमाम मालिक थो रिवायत करे कि हदीस के नाफ़िया इब्न उमर खां नंढड़ी सनद मुअत्ता इमाम मालिक जी रिवायत त जॾहिं जो हज़रत इब्न उमर खां पुछियो वियो त हल यक़रा अहदुन माल इमाम इमाम सां गॾु पोयों क़िराअत कजे काल इज़ा सल्ला अहदुकुम माल इमाम फहस्बुहु क़िराअतुल इमाम इमाम जी क़िराअत हुन जे लाइ गंज आहे काफ़ी आहे छो थो पोयों पढ़े इब्न उमर ला यक़रा माल इमाम कोन पढ़ंदो मुअत्ता इमाम मोहम्मद जी रिवायत 93 सिफ़े में बाक़ी ॻाल्हि आहे हीअ त हिकिड़ी हदीस अचे थी तंहिंमें क़िराअत इमाम जे मुतलिक़ अचे थो बसि
उहा हदीस अलाह सलाह तला फातिहतुल किताब, निमाज़ फातिहा खां सवाइ न थींदी आहे। तंहिंजूं सूरतूं आहिनि टे। इमाम निमाज़ पढ़े थो, फातिहा खां सवाइ निमाज़ न थींदसि। इहा बि मुतफ़क़ अलॻि ॻाल्हि आहे। ठीकु आहे, इमाम ई जेकर फातिहा न पढ़ो अंदरि पढ़ो निमाज़ कीअं थींदी? अकेलो माण्हू निमाज़ पढ़े थो, जुदा पंहिंजी फर्दी या नफ़िली किरात फातिहा जी न कंदो, निमाज़ न थींदसि। इहो बि मुतफ़क़ अलॻि मसइलो आहे। टी सूरत आहे, इमाम निमाज़ पढ़े थो, पोइ जमाती निमाज़ पढ़े, हुनजे पोयां बीठो आहे, फातिहा पढ़े की न पढ़े, इहो बि इन हदीस में दाख़िल आहे त जेकॾहिं इहो न पढ़ंदो त निमाज़ न थींदी। ला सलाह ते फातिहा खां सवाइ निमाज़ न थींदी, छो त जमाती जी आख़िर निमाज़ आहे। हे जेके बि हदीसूं मां ॿुधायूं, 5 सनदूं 5 रिवायतूं ॿुधायूं, इहा हदीस इन मज़मून वारा जेके बि हदीस जा मज़ामीन आयल आहिनि उहे हिन सां टकरजनि था, इन हिकिड़े जुज़े सां, इमाम वारे सां। बाक़ी ॿिए में त सभिनी में ठीकु आहे। इमाम पढ़े इहो बि ठीकु, अकेलो पढ़े फातिहा इहो बि ठीकु, इमाम जे पुठियां जमाती पढ़े, हे 5 रिवायतूं जेके ॿुधायूंसीं। 9 नंबर माना ला सलात इल्ला बिफातिहतिल किताब जी। तंहिं करे इंसाफ़ त इहो आहे त इन्हनि 5 हदीसनि इन 3 तवजीह खे बाक़ी बंदि करे छॾियो। हदीस शरीफ़ सां टकर कोन थियो। हदीस शरीफ़ जे 3 मानाउनि मां हिकिड़ीअ माना खे 5 रिवायतनि बंदि करे छॾियो त माना जमायती खे न आहे पहिरियों, बाक़ी 2 हाणे फातिहतुल किताब जे पढ़ण जी माना वञी हीअ बची त इमाम बि पढ़े, अकेलो बि पढ़े, जमाती न पढ़े। फ़ैसिलो त इहो आहे, हिसाब सां बसि थी वियो। मगर इन जे मथां थोरो कलाम त ला सलात इल्ला बिफातिहतिल किताब जी पर माना ज़ाती इहा आहे त इमाम जे पुठियां बि पढ़े, इहो मसइलो वॾो आहे। अया इहा माना ला सलात इल्ला बिफातिहतिल किताब जी जीअं इमाम पढ़े इहा माना अथसि, अकेलो माण्हू निमाज़ थो पढ़े इहा माना बि अथसि, जमायती इमाम जे पुठियां पढ़े, अया इहा माना आहे इन हदीस शरीफ़ जी? इन खे ॾिसण वारो जे इहा माना आहे त पोइ 5 रिवायतनि सां इहा माना कटिजी वई। जे इहा माना ई न आहे त पोइ त कटिजण जो बि सुवाल कोन्हे। मसइलो आहे एतिरो। इहा रिवायत आंदी उबाद बिन सामित साहिबी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो ला सलात लिमन लम यक़रा बिफातिहतिल किताब, बुखारी शरीफ़ जे 104 सफ़े में थी अचे पई, पहिरीं जुल्द जे अंदरि। ॿी रिवायत में थो अचे ला सलात इल्ला बिफातिहतिल किताब। इन हदीस जो 2 आयतनि क़ुर जे सां बि टकर थिए थो। इन 3 नंबर माना जो, बाक़ी 2 जो न। 2 माना जेके पहिरियों आहिनि त इमाम बि पढ़े, अकेलो बि पढ़े, इन्हनि जो न। बाक़ी इमाम जे पुठियां पढ़िजे, इन्हनि 5 रिवायतनि सां टकर ऐं क़ुर जे आयतनि सां टकर इन हदीस जे इन 3 माना जो थिए थो। क़ुर जी कहिड़ी आयत सां? मुज़म्मिल सूरत में थो अचे फ़क़रउ मा तयस्सर मिनल क़ुर। इमाम क़ुर मथां तव्हां निमाज़ में उहो पढ़ो जेकी तव्हांखे सवलो लॻे। जेकी तव्हांखे सवलो लॻे उहो पढ़ो। निमाज़ में पढ़ो, ॿाहिरि पढ़ो। पोइ जेकॾहिं ख़ासि अलहमद शरीफ़ खे लाज़िम करे पढ़िजे त क़ुर शरीफ़ जी इन आयत में इहा शिदत थी पई। अलाह फरमाए त जाताऊं वणेव क़ुर पढ़ो, ऐं इन हदीस शरीफ़ मालूम थिए थो फातिहा ज़रूरु पढ़ो। क़ुर थो चए जातो वणेव पढ़ो, तव्हांजी निमाज़ थींदी। मफ़हूम में टकर थी पियो। क़ुर कराए सवलाई, हीअ हदीस पाबंद रखे फातिहा में। इहा पाबंदीअ वारो मसइलो जेको हिन हदीस मुंहिंजा मालूम थिए थो, इहो क़ुर शरीफ़ जे आज़ादी वारे मसइले सां टकरिजे थो। क़ुर थो फरमाए, अलाह थो फरमाए जातो वणेव थो पढ़ो, बसि तव्हांजी निमाज़ थी वेंदी।
पोइ इन टकर में जो असांखे इहा ॻाल्हि सम्झ में अचे थी त क़ुर दिमाग़ में ज़रूरु पइणो आहे, फर्ज़ इहो आहे। फातिहा सूरत जो शख़्स इहो त क़ुर आहे, इहो पढ़े या का ॿी सूरत पढ़े या का ॿी आयत पढ़े, क़ुर जी मर्ज़ी त इहा ई आहे। पर हदीस शरीफ़ में अचे थो फातिहा पढ़ो। हाणे असांखे मिलाइणो पवंदो ॿिन्ही हुकुमनि खे। क़ुर पढ़ो, इहो क़ुर शरीफ़ जो हुकुम, फातिहा पढ़ो, इहो हदीस जो हुकुम। फातिहा बि क़ुर आहे, माना फातिहा जे सूरत में क़ुर पढ़ो, इनखे वाजिबु करार ॾिनो वञे। मुतलक़ क़ुर उहो फर्ज़ आहे। इहो फर्ज़ जेकर फातिहा जी सूरत में अदा थिए त बि ठीकु, ऐं जे फातिहा जी सूरत सां कंहिं ॿिए हंधा क़ुर पढ़बो त पोइ ॼणो त वाजिब जो तरक़ थियो, माना इहो क़ुर फातिहा जी सूरत में अदा करणु घुरिजे। पर हिन ॿिए हंधि अदा कयो, फर्ज़ त अदा थी वियो, पर फातिहा न पढ़ी तंहिं करे वाजिब थी पियो। हिन वाजिब जे तरक़ करे सजदो सवजो पवंदो। जेकॾहिं हिकिड़ो माण्हू रुॻो ॿियूं आयतूं पढ़ी वञे क़ुर जूं निमाज़ में, पोइ चई दिमाग़ मां त फातिहा न पढ़ी, पोइ सजदो सवजो इहो फ़ैसिलो। लासलत वारी हदीस में निमाज़ में अलहम्द पढ़णो इहो ज़रूरी ईअं मालूम थियो। तंहिं करे उलमा किराम क़ुर ऐं हदीस जे ॿिन्ही मानाउनि ते अमल करण लाइ इहा तहक़ीक़ कई त फ़क़रो मां तयसर मिलियल क़ुर जे हुकुम सां क़ुर शरीफ़ पढ़बो, लासलात किताब जे हुकुम सां अलहम्द वारो क़ुर निमाज़ में पढ़बो, त जीअं हदीस ते बि अमल थी वञे, क़ुर ते बि अमल थी वञे, निमाज़ इन नुक़सान खां बची पवे। नुक़सान कहिड़ो आहे त अलहम्द पढ़णु वाजिबो। ऐं जेकॾहिं कंहिंखां हलियो वञे, अलहम्द हलियो वञे त सजदो सवजो ॾेई पूरो करे। कंहिं शख़्स निमाज़ में क़ुर मां कुझु बि न पढ़ियो त निमाज़ ई न थींदसि। पर जे क़ुर पढ़ियईं ऐं रुॻो फातिहा पढ़ियईं त काफ़ी अथसि, ऐं ॿियूं आयतूं पढ़ियईं उन सां गॾु त पोइ त निमाज़ मुकमल आहे। पर जेकॾहिं फातिहा न पढ़ी ऐं ॿियूं आयतूं पढ़ी, इहा खोट सॼे सौ सां पूरी करे छॾी। अहिड़ी तरह सां जेकॾहिं सूरत जो ज़म न कयईं त बि सजदो सवजो। हीउ वियो क़ुर जे आयत सां टकराव जो मसइलो। हदीस जो ॿी ॻाल्हि, साॻी रिवायत जो इन क़ुर पाक जे ॿी आयत सां बि टकर आहे। लासलात किताब जो एॾा क़ुर फस्तमिलो अनसितू लालकुम तुरहमून, जॾहिं क़ुर पढ़िजे त तव्हां चुप करे बीहो। इमाम क़ुर पढ़े थो, पोयों जेकॾहिं माण्हू बि क़ुर पढ़ंदो त टकर थींदो। अलाह थो फरमाए त टकरायो न क़ुर खे। क़ुर मजीद जो हुकुम इहो आहे त कुन कन ॾेई ॿुधो, नथा ॿुधी सघो त बि चुप करे बीहो। ऐं हिन हदीस शरीफ़ में अचे थो त फातिहा खां सवाइ नमाज़ न थींदी। निमाज़ मां तव्हांखे अॻे ॿुधाए चुको आहियां त टे क़िस्म। हिकिड़ी निमाज़ आहे इमाम जी, ॿी निमाज़ आहे अकेले जी, टी निमाज़ आहे जमातीअ जी। लासलात किताब जो हुकुम कंहिंसां तालुक थो रखे, अकेले निमाज़ सां या इमाम जी निमाज़ सां, इहो त साफ़। टियों क़िस्म आहे इमाम जे पुठियां पढ़णु। तंहिं लाइ हदीस शरीफ़ में अचे थो, हदीस शरीफ़ में अचे थो हिकिड़ी रिवायत आहे, उहा रिवायत आहे मालिक खां, उहो अबुल क़ासिम खां थो रिवायत करे, अबू नईम खां थो रिवायत करे, अबुल क़ासिम खां न पर अबू नईम खां थो रिवायत करे, वहब बिन कैसान खां थो रिवायत करे। उन ॿुधो हज़रत जाबिर बिन अब्दुल्लाह खां, चई त मन सल्ला रकातन लम यक़रा फ़ीहा बिउम्मिल क़ुरान फलम युसल, जंहिं रकात पढ़ी ऐं उन उमुल क़ुर न पढ़ी त निमाज़ न पढ़ी इला वराल इमाम, मगर इमाम जे पुठियां हिकु पोइ परवाह न आहे। मौत इमाम मालिक की रिवायत, मतिलबु त इमाम जे पुठियां फातिहा पढ़णु लाज़िम आहे। हदीस में सम्झ में आई, इहा ॿी रिवायत आहे। पर जीअं त इहा हदीस मशहूर आहे, तंहिं करे इमाम जी क़िराअत हूंदे बि मुक़्तदीअ खे फातिहा पढ़ण जो इज़ाफ़ो करणो आहे। उनजो जवाब उसूल हदीस जे रिवायतनि मुताबिक़ ही आहे। उहो कहिड़ो आहे? त हदीस लासलात वारी इहा मशहूर रिवायत न आहे।
मशहूर, मुस्तफ़ीज़, मुतवातिर, ख़बर वाहिद, ग़रीब, इहे हदीसुनि जे दर्जेवार नंबर आहिनि हिकिड़ा। जॾहिं मशहूर रिवायत न आहे त क़ुर पाक जे हुकुम ते ज़्यादती करणो ग़ैर मशहूर रिवायत समन हुआ। अल्लाह ऐनी लिखे थो त ला नुसलिम अनहु मशहूर लिअन्नल मशहूर मा तलक़ाहु ताबिऊन, ताबई जेके वठनि क़बूल करे बिलक़बूल, वलाकिन इख़्तिलाफ़ ताबिऊन फी हाज़िल मसइल, इमाम जे पुठियां पढ़ण में ताबिईन जो इख़्तिलाफ़ आहे, जी माना इहा ला सलात इल्ला फ़ातिहतुल किताब वारी रिवायत मशहूर रिवायत जे दर्जे ते न आहे, छो त ताबिईन हिन खे तलक़ी बिल क़बूल न कई आहे। वॾो उसूली मसइलो आहे। उन वक़्त में जेकर ताबीन जे ज़माने में साहबा खां बाद मुतफ़क़ मसइलो हुजे हा त असां सम्झजे हा त रिवायत मशहूर थी वई आहे। मशहूर रिवायत उनखे चइबो आहे जो ताबीन उन ज़माने में सभई हुनखे अख़ज़ कनि। साहबा किराम जा शागिर्द आहिनि ताबीन, क़िरात ख़ल्फ़ इमाम में हुननि जो इख़्तिलाफ़ कयो आहे। इन में मालूम थिए थो त अहिड़ियूं रिवायतूं उस्तादनि सॻोरनि साहबा किराम वटि बि मुतफ़क़ न हुयूं, तॾहिं त शागिर्दनि में इख़्तिलाफ़ आयो आहे, किन पढ़ियो किन न पढ़ियो। जॾहिं किन पढ़ियो किन न पढ़ियो त इहो मुतफ़क़ मसइलो न थियो न। तंहिं करे हाणे लाज़िम थियो असां रिवायत सां गॾु दिरायत खां बि कमु वठूं। दिरायत चइबो आहे दिमाग़ में जेका अलाह ताला सम्झ ॾिनी आहे त इन क़ुर हदीस जे मसइले खे ग़ौर करे ख़ूब सम्झिजे। दिरायत जे तरफ़ असांखे मुतवजो थियणो आहे। ऐं इन हदीस में असांखे सोच करणी आहे त इन हदीस जी माना वाकई इहा आहे त इमाम जे पुठियां बि पढ़ो। हाणे मजबूर थी ख़ुदि इन हदीस में असां फिक्र कंदासूं, छो त साहबा किराम में बि असांखे इख़्तिलाफ़ लभे थो न, किन पढ़ियो आहे किन न पढ़ियो आहे। पोयों ताबईन में बि ईअं आहे, किन पढ़ियो आहे किन न पढ़ियो आहे। चइबो त उस्तादनि में यानी साहबा में बि इख़्तिलाफ़ हुयो त असांखे सोचणो आहे त इहा माना साहबा सम्झी, छो न सम्झी त पढ़णु घुरिजे। सूरतूं आहिनि 4 सही हिन जे लाइ। ला सलात इल्ला बिफ़ातिहतिल किताब, ॿई लफ़्ज़ मुफ़रद आहिनि। सलात फातिहत, हिकिड़ी नमाज़ हिकिड़ी फातिहा। इहा क़िरात रिवायत जी ईअं आहे, ला सलात इल्ला बिफ़ातिहतिल किताब। ऐं ॿी तवजीह ला सलवात इल्ला बिफ़वातिहिल किताब, नमाज़ूं न थींदियूं सवाइ फातिहाउनि जे, नमाज़ूं बि घणियूं त फातिहाऊं बि घणियूं। ठीकु आहे। इहा बि 5 माण्हू 15 माण्हू मस्जिद में वेठा जुदा जुदा पढ़नि, ईंदा आहिनि, हर को पढ़ंदो वेंदो आहे, नमाज़ न करंदो वेंदो आहे। नमाज़ूं जंहिंजियूं आहिनि जेतिरियूं आहिनि ओतिरियूं फातिहाऊं। ठीकु आहे। हिकिड़ी नमाज़ त हिकिड़ी फातिहा, घणियूं नमाज़ूं त घणियूं फातिहा। पर जॾहिं त हिकिड़ी नमाज़ हिकिड़ी फातिहा, घणियूं नमाज़ूं त घणियूं फातिहाऊं, इहो मक़सदु साॻियो हो। छो त घणियूं नमाज़ूं घणी फातिहाऊं बि हिकिड़ी नमाज़ हिकिड़ी फातिहा आहे न हर एक जे लाइ। तंहिं करे नबी साईं ला सलवात इल्ला बिफ़वातिहिल किताब जमो जे सीगे सां बयानु न फरमायो। मतिलबु निकिरे पियो ला सलात इल्ला बिफ़वातिहिल किताब खां। तंहिं करे ज़रूरत न जमो करण जी। ऐं टी तवजीह आहे ला सलवात इल्ला बिफ़ातिहिल किताब, नमाज़ूं न थींदियूं सवाइ फातिहा जी, नमाज़ूं घणियूं फातिहा हिकिड़ी न थींदियूं। इहो सही आहे। नमाज़ूं माण्हू बीठा पढ़नि, भई हिकिड़ो हिते हिकिड़ो हिते हिकिड़ो हिते हिकिड़ो मुसाफ़िर आयो आहे, ॿियो वरी ॻोठ जो माण्हू आहे, ॿियो वरी छोकिरो आहे, को नंढो आहे को वॾो आहे, नमाज़ूं पढ़नि था। पर इन्हनि में फातिहा को हिकिड़ो बीठो पढ़े त सभिनी जे लाइ किफ़ायत करे, नमाज़ूं घणियूं फातिहा हिकिड़ी न थींदी। ग़लति आहे। हिकिड़े माण्हू जी फातिहा सभिनी जी नमाज़ुनि लाइ कीअं किफ़ायत कंदी? इहो ख़बर कीअं पवे त इहो फातिहा थो पढ़े, या ठहियो फर्ज़ु कयो ॾाढा था हिकिड़ो ॾाढा बीठो थो पढ़े, ॿिया जो चवनि था 5 लेखे नमाज़ूं त पढ़नि था, हिन जे पुठियां न, पर चवनि था ठहियो इहो हेॾे पढ़े थो, हाणे असां नथा पढ़ूं। ईअं कीअं थींदो? तंहिं करे इहा बि नबी साईं जन कान फरमाई ला सलवात इल्ला बिफ़ातिहिल किताब। बाक़ी तो जी ला सलात इल्ला बिफ़वातिहिल किताब, नमाज़ हिकिड़ी फातिहाऊं घणियूं। चोथों नंबर तो जी ला सलात हिकिड़ी नमाज़ इल्ला बिफ़वातिहिल किताब, फातिहाऊं घणियूं। इहा आहे गौर जहिड़ी, इहा गौर जहिड़ी रिवायत आहे।
फातिहा ऐं निमाज़, इमाम जे जमात जे निमाज़ जो मसइलो। अया इमाम ऐं जमात जी निमाज़ हिकिड़ी आहे की न घणियूं आहिनि? इहो फ़ैसिलो थियल आहे क़ुर पाक जो त इहा निमाज़ हिकिड़ी आहे। अलाह ताला फरमाए थो वल मुक़ीमी न सलात, ऐं क़ाइमु कंदड़ आहिनि निमाज़ खे। क़ाइमु कंदड़ घणा? निमाज़ हिकिड़ी। चइबो त जमात जी निमाज़ हिकिड़ी आहे। 5 माण्हू हुजनि, 5000 हुजनि, 5 लख हुजनि, हिकिड़े इमाम जे पुठियां पढ़नि था, निमाज़ हिकिड़ी आहे। हाणे जॾहिं हिकिड़ी निमाज़ आहे त हिकिड़ी निमाज़ में फातिहाऊं घणियूं पढ़जनि त पोइ इहा माना तॾहिं निकिरे हा ला सलात इल्ला बि फातिहतिल किताब मां, जॾहिं जो ला सलात इल्ला बि फवातिहिल किताब हुजे हा। निमाज़ हिकिड़ी न थींदी सवाइ घणनि फातिहाउनि जी। पर इहो लफ़्ज़ नबी साईं फरमायो कोन्हे। नबी साईं फरमायो त हिकिड़ी निमाज़ जे लाइ हिकिड़ी फातिहा कजे। हिकु निमाज़ जे लाइ घणियूं फातिहाऊं जॾहिं फरमाइनि हा त पोइ इहा माना निकिरे हा। हाणे ला सलात इल्ला बि फातिहतिल किताब जी माना त निमाज़ में हिकिड़ी फातिहा बि हिकिड़ी, पोइ इन जी माना वरी इहा करणु त निमाज़ हिकिड़ी फातिहाऊं घणियूं। इहो त नबीअ जे हदीस में फेरो आणिणो आहे ऐं नबीअ जे हदीस खे पंहिंजी न माना बणाए ठाहिणी आहे। हुज़ूर पाक जी हदीस चवे त हिकिड़ी निमाज़ हिकिड़ी फातिहा आहे, चवे त हिकिड़ी निमाज़ घणी फातिहाऊं। तंहिं करे इहा माना ख़ुदि ला सलात इल्ला बि फातिहतिल किताब सां टकरिजे थी, जॾहिं जो हिकु इमाम जे पुठियां घणा माण्हू बीही पढ़नि, छो त पोइ माना थींदी निमाज़ हिकिड़ी फातिहाऊं घणियूं। हालांकि नबी थो फरमाए निमाज़ हिकिड़ी फातिहा हिकिड़ी। तंहिं करे इन हदीस जी इहा माना करणो, इन हदीस जे ख़ुदि ज़ात हदीस सां माना खे टकराइणो आहे। मतिलबु ही थियो वञे त सलात ऐं फातिहा मुफ़रद, यानी हिकु निमाज़ हिकु फातिहा, फातिहा खां सवाइ निमाज़ न थींदी। घणियूं निमाज़ूं घणियूं फातिहाऊं, माना निमाज़ूं घणियूं त फातिहाऊं घणियूं। इन में सूरत में बि ईअं ई मतिलबु थियो त पोइ निमाज़ फातिहाऊं पढ़ो, निमाज़ूं घणियूं आहिनि। हिकु निमाज़ हुजे घणियूं फातिहाऊं हुजनि, हर हिकु जुदा पियो पढ़े, ठीकु आहे। इहा पहिरीं जेका हिसा मुख़्तसर हुई, तंहिं करे उन खे इख़्तियार कयूं। टी त जीअं त निमाज़ूं हुजनि घणियूं, फातिहा खां सवाइ न थींदियूं, इहो मुख़्तसर मज़मून हो, इहो बि त ठीकु थी वियो। भला निमाज़ूं हुजनि घणियूं, फातिहा हिकिड़ी, इहो अमर ग़ैर माक़ूल हो, इहो बि रद्द आहे। चौथी सूरत हिकु निमाज़ घणियूं फातिहाऊं, इहो मज़मून हिकु त पहिरें नंबर सां टकर पियो खाए, ऐं ॿियो त इहो मज़मून जमात वारी निमाज़ सां टकरियल हो। हुज़ूर अनवर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन ईअं बि न फरमायो त हिकु निमाज़ ऐं घणियूं फातिहाऊं, छाकाणि त क़ुर पाक जमात वारी निमाज़ खे हिकु निमाज़ करे कोठियो आहे। युक़ीमून सलात क़ुर में ख़ुदि अलाह ताला फरमाए थो। तंहिं करे हिकु निमाज़ ही थी ऐं फातिहा घणियूं हुन में मनव। इन तहक़ीक़ सां क़ुर ऐं हदीस जे मज़मून जो पाण में जेको इख़्तिलाफ़ नज़र अचे पियो सो ख़तमु थी वियो। पाण ॿई मज़मून मुआफ़िक़ नज़र ईंदा, तारुज़ बि हलियो वेंदो। सूरत जो नालो काफ़िया बि पूरी तरह सम्झ में ईंदो। इहा सूरत काफ़िया माना किफ़ायत कंदड़ आहे। हिकिड़े जे पढ़ण सां सभिनी खे किफ़ायत थी वई, जॾहिं निमाज़ हिकिड़ी आहे त। बहरहाल इहो लफ़्ज़ ला सलात इल्ला बि फातिहतिल किताब जे पुठियां इहा माना कढणु त ला सलात इल्ला बि फातिहतिल किताब, ॼण इहा दावा करणी आहे त हे नबी ईअं हदीस जी माना कई आहे। मन कज़ब अलैहि मुतअम्मिदन फलियतबअ मक़अदहु मिनन नार, इहा वॾी फुलकार आहे। तंहिं करे मतिलबु इहो थियो त हिकु इमाम जे पुठियां हिकिड़ी फातिहा जेका इमाम सां वाबस्ता आहे उहा काफ़ी आहे जे लाइ। हिन सूरत जो मतिलबु अल काफ़ी आहे। हीउ मुख़्तसर मज़मून हो फातिहतुल किताब जो, इहो बयानु थियो। अलाह ताला वधीक तौफ़ीक़ ॾींदो।
लक्ष्य सां क़बूल करायो। आमीन जे लफ़्ज़ माना हल्की तजीब या अल्लाह खे असां इक़रार कयो आहे असांखे राहत थी वेठा उहो साल असांखे क़बूल करायो। अल्लाह ताला क़बूल कयो। उहो आहे किताब लारे बती अल्लाह जी तरफ़ आहे जिब्राईल अलैहिस्सलाम जो आंदल मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते नाज़िल थियल अलिफ लाम मीम कालिद ज़ावी जी आमना गुरु मुक़द्दा ये मुतसाबिहात में दाखिल है। इन लफ़्ज़नि जी तहक़ीक़ी माना ये लुग़वी थे ईअं न आहे पर इन्हनि लफ़्ज़नि मथां असरात ऐं इशारा हुरूफ़ तरक़ी जे क़ानून हुजी वियो अबिजाद अर्ज़ जे हिसाब सां माण्हू मालूम करे सघनि था या कंहिं सॼे अखरनि जा हिकिड़ो अखर वरितल यानी को उन लफ़्ज़ ॾांहुं इशारो करणु इहो जाइज़ आहे। इन जी मुराद चइबो आहे माना न चइबो आहे। माना जो तालुक़ लुग़त सां हूंदो आहे। पोइ लुग़त में माना मुख़्तलिफ़ क़िस्म थिए थी। हिकिड़ी माना जो मुताबिक़ थी जेतिरा लफ़्ज़ ओतिरी माना इहो जे माना तर्जुमो माना लफ़्ज़ जे पेट में वरितल माना उन खां गॾु ॿियूं बि कुझु माना हुजनि ॿियूं बि जो लाज़िम माना जो हूंदो आहे माना मुताबिक़ त हिकिड़ी हुजे पर ॿियो लाज़िम माना उहो हुन वक़्त में ज़हन में ईंदो आहे। जीअं इंसान हुनजी पंहिंजी माना मुताबिक़ आहे या नातुक या मुताबिक़ माना आहे सिर्फ़ु हैवान सिर्फ़ु नातुक इंसान मथां सम्झणु इहो जुज़म ते दलालत आहे तंहिं करे हिनखे तज़मनी चइबो। वरी इन मफ़हूम खे ॿी हिकिड़ी माना लाज़िम आहे उहो आहे क़ाबिल इल्म सुनत किताबत। सुनत किताबत माना फ़न किताबत लिखण जो ॼाणंदड़ ऐं इल्म जो क़ाबिल लाइक़ इहो इंसान जे मफ़हूम खे लाज़िम आहे छो त हिन दुनिया में इल्म जे लाइक़ इहो इंसान आहे माना लाज़िम अथसि। ऐं हे सभु किताबत जी लिखी ॼाणणु औज़ार खे इस्तेमालु करणु इहो बि इंसान जो कमु आहे। हिकिड़ो आहे सम्झणु इस्तेमालु करणु सुनत किताबत मुंहिंजो इस्तेमालु हालात जो औज़ारनि जो इस्तेमालु वारो ऐं इल्म जी क़बूलियत या हुनजो इस्तेदाद आहे। इस्तेदाद हिन में क़बूलियत जो आहे औज़ारनि जो इस्तेमालु करण जो हिन में सलाहियत आहे। इंसान जे लफ़्ज़ खे इहे ॿई शयूं लाज़िमत करिणी आहे जी माना मुराद वठणु या दलाल ते इहे जेके बि टई क़िस्म हुया लुग़त सां वास्तो हीअ जेका हिते माना कईसीं अलिफ जी माना अल्लाह अलाम जी माना जिब्राईल अलैहिस्सलाम मीम जी माना मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम न मुताबिक़ी माना खां आहे न ज़ामी खां न तज़मनी खां इहो ॿियो दस्तूर आहे जो हिकिड़ो नथो अखर हिकिड़े लफ़्ज़ जो वठिजे इहो बि ज़ुबाननि में दस्तूर हूंदो आहे तख़फ़ीफ़ ख़ातिर। इल्म लुग़त में अहिड़े क़िस्म जी तख़फ़ीफ़ लॻे थी जहिड़ी तरह तरकीब में केतिरा अखर कटे छॾिबा आहिनि पर मुराद साम्हूं हूंदो आहे। जे हारिस जी क़िराअत हार मालिक खे माल उस्मान खे उसूल बाक़ी तरह बचा पियो हिते सभु अखर क़िराअत खे हिकिड़ो बचायो वियो आहे मुशाकलत आहे इन तरतीब सां ख़ुदि तरतीब न आहे
मुंहिंजो मतिलबु हिन वञा इहो त कुझु दस्तूर अरबीअ ते नथा लॻे। जॾहिं अरबी में वक़्तु कुझु दस्तूर कंहिं शइ सां लॻे ऐं ॿिए हंधि कंहिं बि लफ़्ज़ सां, माना सां, लुग़त सां, कानून सां, इन टिनी मुताबिक़ इहे तज़म इस्लामी दलालत सां जेकॾहिं टकर न खाए त पोइ अहिड़े क़िस्म जी तारीफ़ जाइज़। जे कहीं का टकर खाए त हुनखे तारीफ़ चइबो आहे। तहरीफ़ ऐं तावील जो फ़र्क़ु आहे। त तारीफ़ में कहीं बि कानून सां टकर थिए, को बि कानून हुनखे न लॻे, न कंहिंसां मिसालत पैदा थिए। ऐं तावील हुनखे चइबो आहे जो कानून जो टकर न खाए, कंहिं न कंहिं तरह जी तावील जाइज़, तारीफ़ आहे। त हिते अलबजी माना अलाह करणु, लामजी माना जिब्राईल वठणु, त हुन में नाम आहे जिब्राईल अलैहिस्सलाम जे नाले में। मीम जी माना मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, इहो वठणु, इहा चइबी वञी तारीफ़। तारीफ़ हिते जिहाद में अल्फ जी माना बदिलजी वञे हा। इहो अल्फ कंहिं जो अलाह न आहे, न पढ़ण में उनजी माना थी बदिलजे, न को गुरू बताइण जे अंदरि को हुनजो अदब थो बदिलजे। लाम पेड़ करण मीम पेड़ करण तंहिं करे काज़ी बेज़ारी खे कई आहे माना कई आहे। अल्फ माना अलाह, लाम माना जिब्राईल अलैहिस्सलाम, मीम माना मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। इहा माना मुबाह मुबाह। ॿियो तरीक़ो बि थींदो आहे हिननि जे माना कढण। अल्फ जी माना अब्जद जे लिहाज़ सां अदद हिकु, इहो अदद आहे, नंबर। अलाम थींदो 30, मीम 40, 30, 40, 70, 71, अदद 71 ॻाल्हि करके पाला 71 हो पहिरीं माना आहे अलाह जे तरफ़ां आयल जिब्राईल अलैहिस्सलाम जो आंसर मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हिकिड़ी माना जेका माना नंबर तावील आहे। ऐं ॿियो अब्जद जे लिहाज़ सां रब ताला सां साल कयो त अलाह ताला असांखे अहिड़ो रस्तो ॾेखारे जेको सिरात मुस्तक़ीम हुजे, अहिड़ो सालियन जो रस्तो हुजे जिते नेमत कई आहे, मज़बूत कयल आहिनि, गुमराह क़ौमनि वारो रस्तो न हुजे। ऐं पोइ चयोसि आमीन, इहो क़बूल कर। अलाह ताला जवाब में चयो अल्फ लाम मीम, अलाह जे तरफ़ां आयल जिब्राईल आंदो मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की जरीफ़ कयो। इहो जॾो तवन्ना ताईं इन साल जो जवाब दुआ जी मक़बूलियत बाक़ी साली तक या दुआ ते वठी अलहमद खां वठी आमीन ताईं बिस्मिल्लाह से को शुरू कईसे। या क़ुरान जी दाख़िला आया न उनजे लाइ हदीसूं ॾिठियूं आहिनि। वल क़ुरान अज़ीम, अलाह ताला फातिहा जो नालो रखियो आहे। ऐं करे क़ुरान अज़ीम सारो आहे, फातिहा वो क़ुरान अज़ीम आहे। इन ॻाल्हि साईं क़ुरान ते गैर क़ुरान ऐं ही उम्मत जो इत्तिफ़ाक़ आहे त मां पंहिंजा दफ़ कया ॿिन्ही पाठनि जे विच में जेका शइ मौजूदु आहे अवल खां आख़िर ताईं इहा क़ुरान आहे। ऐं इन जे मथां तवातुर थी चुको आहे उम्मत साबित आहे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। तंहिं करे इहो सवाल ई पैदा नथो थिए त अरब ते क़ुरान आहे। अलाए कहिड़ो जो रब कंदो हूंदो, जो चवंदो हूंदो पंहिंजा गर्ज़ ऐं मक़सद पोइ माण्हू कंदो आहे तावील खणी न कंदो। जे 71 जी माना वठो अदद वारी त माना थींदी वञे ईअं त जवाब में तव्हांखे 71 कामयाबी जो सन ज़न करके ही आहे प्रोग्राम। कामयाबी जो वक़्तु अॻ में अलाह ताला ॿुधाए थो बिशारत आहे। दुआ में हिकिड़ो हूंदी आहे क़बूलियत बि हुजे, बिशारत बिशारत अॻ में हूंदी आहे, जवाब क़बूलियत जो पोइ हूंदो आहे। त अलाह ताला बिशारत ॾिनी ते 71 ऐं क़बूलियत इहा आहे ज़ाल करके पहिरीं त ॾींहं में क़बूलियत शुरू हुई,
इहे त अवल बिशारत थो कबूले मतिलब इहो थींदो त हिक स्तर में क़ुर जो कानून तव्हांजो मुतालबो जो अखिल सां दुनिया जी ज़िंदगी जो फरसालो रूम सूरत में आमीन गुरबत रूम की अदरदार जवान दाद कल रूम साफ़ कयो जॾहिं रूम खे पता कंदो यौम जफ़र मोमिन सही मोमिन ख़ुशि थींदा अॼु तव्हांखे बिशारत आहे खड़ा कोन थी त तव्हांखे रूम पता थींदो रूम खां बाद विराम पता थींदो छो त क़ुर पाक जो प्रोग्राम ॿुधायो हिकिड़ो अलाह तबारक व तआला जी हुकुम क़ाइम करणु गैर जे ग़ुलामीअ ऐं दर्जे खां छॾाए इहो प्रोग्राम हिन वजह सां सम्झ में थो अचे त कहिड़ी गैर जा न चुकाए थो अलाह ताला जी बादशाही ऐं नबी अकरम सलाह सम्झनि बि अलाह जी बादशाही क़ाइमु करणु गैर जे आदो माण्हू जो कंधु खणी रब जे आदो झुकाए लाइ आया हुआ ऐं उन वक़्तु इहो थियो मोमिन ख़ुशि थींदा जंहिं माण्हुनि खे ग़ुलामी खां छॾायो